ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब आज के प्रमुख समाचार। केंद्र सरकार ह अग्निपथ भर्ती योजना बर अधिकतम आयु सीमा 21 ले बढ़ा के 23 साल कर दे हे। प्रदेश के ज्ञानेश्वरी यादव गोल्ड मेडल जीत के देश के नंबर 1 वेटलिफ्टर बन गे हे। अउ प्रदेश म चिटफंड कंपनी मन के संपत्ति जब्ती कर निवेशक मन ला ओमन के राशि लहुटाए जात हे। अब समाचार विस्तार ले। केंद्र सरकार ह अग्निपथ भर्ती योजना बर अधिकतम आयु सीमा 21 ले बढ़ा के 23 साल कर दे हे। रक्षा मंत्रालय ह बताइन कि आयु म छूट केवल एके बार ए साल के प्रस्तावित भर्ती म ही दे जाही। पाछू 2 साल म कोनो भर्ती नइ होय के सेती ए निर्णय ले गे हे। सरकार ह किहिन कि अग्निवीर मन ल केंद्रीय सशस्त्र पुलिस बल अउ राज्य पुलिस के भर्ती म प्राथमिकता दे जाही। ए भरम फैलाए जात हे कि अग्निवीर मन के भविष्य सुरक्षित नइये। सरकार ह किहिन कि जेन युवा उद्यमी बने के इच्छुक होही, ओमन ल वित्तीय पैकेज अउ बैंक कोति ले करजा मिलही। अइसन अग्निवीर जेन मन आगू पढ़ाई चालू रखही, ओमन ल 12वीं कक्षा के समकक्ष प्रमाण पत्र दे जाही। अग्निपथ योजना के माध्यम ले सशस्त्र बल मन म युवा मन बर जादा अवसर बाढ़ जाही। अवइया साल मन म सशस्त्र बल म मौजूदा भर्ती ले तीन गुना जादा युवा मन के भर्ती होही। बता दन कि केंद्रीय मंत्रिमंडल ह हालेच म अग्निपथ योजना ल स्वीकृति दे रिहिन हे। ए योजना के माध्यम ले भारतीय युवा मन ल सशस्त्र बल के नियमित कैडर म 4 साल बर सेवा करे के मौका मिलही। एखर तहत ए साल 46,000 ले जादा युवा मन के भर्ती करे जाही। सशस्त्र बल म युवा मन के भागीदारी बढ़ाए बर अग्निपथ योजना ल तैयार करे गे हे। इही बीच, भारतीय सेना के मध्य भारत एरिया के General Officer Commanding Lieutenant General M K दास ह किहिन कि अग्निपथ योजना सेना म भर्ती के एक अइसे योजना हे, जेन ह देश के युवा मन के संगे संग राष्ट्र के हित म घलो हरय। आज नवा रायपुर स्थित छत्तीसगढ़ ओडिशा सब एरिया मुख्यालय म पत्रकार मन ले चर्चा करत लेफ्टिनेंट जनरल ह किहिन कि अग्निपथ योजना के तहत जेन युवा भर्ती करे जाही, 4 साल बाद ओमा ले 25% सर्वश्रेष्ठ युवा मन ल सेना म नियमित नौकरी दे जाही। बाकी के युवा मन घलो 4 साल सेना म नौकरी करे के बाद अनुशासित, प्रशिक्षित अउ कुशल होही। एखर सेती ओमन ल भी केंद्रीय सशस्त्र पुलिस बल, राज्य पुलिस या निजी क्षेत्र म नौकरी मिले म कोनो कठिनाई नइ होही। लेफ्टिनेंट जनरल ह किहिन कि ए योजना के तहत देश के हरेक भाग ले युवा मन के भर्ती करे जाही। ओमन बताइन कि छत्तीसगढ़ के आदिवासी बहुल क्षेत्र के युवा मन ल अग्निपथ योजना के तहत सेना म भर्ती होए बर विशेष मार्गदर्शन दे जाही। ए इलाका के इच्छुक युवा मन अपन तीर के सेना भर्ती कार्यालय म अपन नांव अउ मोबाइल नंबर नोट करवा सकत हें। सेना के अधिकारी ओमन ले संपर्क करके भर्ती प्रक्रिया ले जुड़े मार्गदर्शन दिहीं। देश के कुछ इलाका मन म ए योजना के विरोध म होत हिंसा के बारे म लेफ्टिनेंट जनरल दास ह किहिन कि युवा मन ल योजना के बारे म पहिली पूरा जानकारी हासिल करना चाही अउ कोनो भी हिंसक प्रदर्शन ले दूर रहना चाही, काबर के कहूं ए प्रदर्शन म शामिल होए ले पुलिस म मामला दर्ज होही, त ओमन के भर्ती प्रक्रिया खुदे बाहिर हो जाही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन कि भारत के उत्कृष्ट युवा अधिकारी मन ल आकांक्षी जिला मन म तैनात करे जाना चाही, जेखर ले ओमन अपन रचनात्मक अउ नवा विचार मन के जरिया उहां ठोस बदलाव ला सकंय। श्री मोदी काली हिमाचल प्रदेश के धर्मशाला म मुख्य सचिव मन के 3 दिन के राष्ट्रीय सम्मेलन के अध्यक्षता करत रिहिन। धर्मशाला म 15 ले 17 जून तक राखे गे मुख्य सचिव मन के राष्ट्रीय सम्मेलन म छत्तीसगढ़ के मुख्य सचिव अमिताभ जैन घलो शामिल होइन। ओमन शिक्षा, कृषि अउ नगरीय विकास के छत्तीसगढ़ मॉडल के बारे म जानकारी दीन। सम्मेलन म छत्तीसगढ़ के कृषि उत्पादन आयुक्त डॉक्टर कमलप्रीत सिंह, नगरीय प्रशासन विभाग के सचिव अलरमेल मंगई डी, स्कूल शिक्षा विभाग के सचिव डॉक्टर एस भारतीदासन, दंतेवाड़ा कलेक्टर दीपक सोनी अउ गरियाबंद जिला के कलेक्टर प्रभात मलिक घलो शामिल होइन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़न बांचे समाचार कोति। प्रदेश म चिटफंड कंपनी मन के खिलाफ सरलग कार्रवाई चालू हे। एखर तहत ए कंपनी मन के संपत्ति जब्ती कर निवेशक मन ल ओमन के राशि लहुटाए जात हे। ए कड़ी म आज रायपुर के मेडिकल कॉलेज ऑडिटोरियम म निवेशक न्याय कार्यक्रम के आयोजन करे गिस। ए दौरान मुख्यमंत्री ह अनियमित वित्तीय कंपनी देवयानी प्रॉपर्टी लिमिटेड के 9,866 निवेशक मन ल ओमन के राशि लहुटाइन। हिमाचल प्रदेश म राखे गे वेटलिफ्टिंग रैंकिंग के राष्ट्रीय प्रतियोगिता म छत्तीसगढ़ ले राजनांदगांव के वेटलिफ्टर ज्ञानेश्वरी यादव ह एक घांव फेर स्वर्ण अउ रजत पदक जीत के प्रदेश के नाम रोशन करे हे। प्रतियोगिता के जूनियर वर्ग म 49 किलोग्राम म ज्ञानेश्वरी यादव गोल्ड मेडल जीत के देश के नंबर 1 वेटलिफ्टर बन गे हे। उहें, ओमन सीनियर वर्ग म रजत पदक प्राप्त करीन हे। ए उपलब्धि म मुख्यमंत्री भूपेश बघेल, खेल मंत्री उमेश पटेल अउ राजनांदगांव कलेक्टर तारण प्रकाश सिन्हा ह ज्ञानेश्वरी यादव ल बधाई अउ शुभकामना दीन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहीन के लइका मन ल नशा ले दूर राखे बर ओमन ल खेल अउ व्यस्त दिनचर्या ले जोड़ना चाही। ए बात ओमन छत्तीसगढ़ बाल संरक्षण आयोग के स्थापना दिवस म रायपुर म बच्चों का नशे के आदत से बचाव, चुनौतियां और समाधान विषय उपर राखे गे कार्यशाला म किहीन। ओमन किहीन के लइका मन म नशा के आदत न सिरिफ उंखर बचपन छीनत हे, फेर जिनगी ल घलो नुकसान पहुंचावत हे। ए मउका म मुख्यमंत्री ह आयोग के नवा वेबसाइट ल लॉन्च करीन। ओमन आम लोगन मन म नशा के प्रति जागरूकता लाए बर ब्रोशर अउ लइका मन के गोठ पुस्तिका के विमोचन घलो करीन। ए मउका म श्री बघेल ह प्रतिभाशाली लइका मन ल आने-आने क्षेत्र म ओमन के विशेष उपलब्धि पर प्रशस्ति पत्र घलो दीन। मुख्यमंत्री ह नशा के खिलाफ रायपुर, बिलासपुर अउ सूरजपुर म चलत अभियान ल पूरा प्रदेश म लागू करे के आवश्यकता घलो बताइन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज बछर 2020 म करे गे तेंदूपत्ता संग्रहण काम बर संग्राहक मन ल 34 करोड़ 41 लाख रुपया के प्रोत्साहन राशि प्रदान करीन। एमा 432 समिति मन के 4,72,000 संग्राहक शामिल हरय। ए राशि ओमन के बैंक खाता म अंतरित करे गिस। ए मउका म मुख्यमंत्री ह वन वृत्त स्तर म रायपुर, बिलासपुर, कांकेर, जगदलपुर अउ सरगुजा म वनोपज अउ उत्पाद मन के परीक्षण बर स्थापित प्रयोगशाला मन के लोकार्पण घलो करीन। प्रदेश के स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव के नाव अउ ओमन के फोटो के उपयोग करके अधिकारी कर्मचारी मन ले ठगी के प्रयास के मामला आगू आए हे। श्री सिंहदेव ह ए मामला के शिकायत रायपुर स्थित सिविल लाइन थाना म दर्ज कराइन हे। मिले जानकारी अनुसार, व्हाट्सएप के माध्यम ले श्री सिंहदेव के नाव अउ ओमन के फोटो के दुरुपयोग करत दू ठिन फर्जी मोबाइल नंबर ले वाणिज्यिक कर विभाग के अधिकारी कर्मचारी मन ल मैसेज भेज के ठगी के प्रयास करे जात रिहीस। ए संबंध म जानकारी मिले के बाद श्री सिंहदेव ह थाना म रिपोर्ट दर्ज कराइन, जेखर बाद पुलिस ह मामला के जांच म जुट गे हे। राजधानी रायपुर के पंडरी स्थित हाट बाजार म ए दिन म जगार मेला के आयोजन करे जात हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह काली मेला जाके उहां लगाए गे आने-आने स्टॉल मन के अवलोकन करीन अउ शिल्पकार अउ बुनकर मन के कलाकृति के सराहना करीन। ए मउका म श्री बघेल ह बने-बने शिल्पी मन ल बछर 2019-20 अउ 2020-21 के राज्य स्तरीय पुरस्कार ले सम्मानित करीन। 19 जून तक चलइया ए मेला म छत्तीसगढ़ समेत 12 ठिन राज्य मन के 140 स्टॉल लगाए गे हे। खाद्य मंत्री अमरजीत भगत के तबियत खराब होए के सेती ओमन ल अंबिकापुर के एक निजी अस्पताल म भर्ती कराए गे हे, जिहां डॉक्टर मन के निगरानी म ओमन के इलाज चलत हे। मिले जानकारी के अनुसार, श्री भगत के तबियत काली संझा ले बिगड़ गे रिहिस। देर रात जादा परेशानी होए म ओमन ल अस्पताल म भर्ती कराए गिस। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्र सरकार ह अग्निपथ भर्ती योजना बर अधिकतम आयु सीमा 21 ले बढ़ा के 23 साल कर दे हे। प्रदेश के ज्ञानेश्वरी यादव गोल्ड मेडल जीत के देश के नंबर 1 वेटलिफ्टर बन गे हे। अउ प्रदेश म चिटफंड कंपनी मन के संपत्ति जब्ती कर निवेशक मन ल ओमन के राशि लहुटाए जात हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।